जय भोजपुरी आप लोग की रिपोर्ट में बतावे जा रहल बानी के गौर भोजपुरी इंडस्ट्री में ऐसन गाना बन चुकल बा जौन गाना बहुत ही मजेदार बा जौन गाना का आप लोग सुन के एकदम मिजाज में आ जाए जा। जी हाँ भैया, ये गाना आप लोग के मिजाज बना दी, मूड बना दी अगर आप युवा बानी था। जी हाँ भैया, गाना के नाम बा लड़की पटाना छोड़ दिया। जी हाँ भैया, ये गाना के टाइटल ही ऐसन बा के सोचे पे मजबूर हो जाता कि आखिर काहे ऐसन ई बात लिखल बा, ऐसन टाइटल की गाना बा। तो ई जाने खातिर आपके नीचे दिहल गई डिस्क्रिप्शन में लिंक पर क्लिक करके गाना के पूरा देखे के पड़ी। गाना गईले बड़े लक्की राजा और शिल्पी राज। जी हाँ भैया, शिल्पी राज के साथे लक्की राजा ये गाना के गईले बड़े। बहुत ही बेहतरीन और बहुत ही इंटरटेनिंग गाना बा। जी हाँ भैया, ये गाना के सुन के आप सोचे पे मजबूर हो जाए। बहुत ही अलग लेवल के मैटर बनावल गइल बा, अलग यूनिक कॉन्सेप्ट पे बाटे। ए गाना के आप लोग जरूर देखी जा, बहुत ही बेहतरीन गाना बाटे जौन की त्रिमूर्ति म्यूजिक वर्ल्ड पे रिलीज हो गई बाटे। और एक गाना में आप लोग के देखे के मिली टाइगर यादव और स्वीटी सिंह के जबरदस्त एक्टिंग। और स्वीटी सिंह तक का लागत रही आप लोग देख के रात भर उनका बारे में सोचब जब। जी भैया, गाना इतना जबरदस्त बा, इतना मस्त बा कि आप लोग देख के एकदम मन गनगना जाई और बहुत ही सुंदर लगता। एकदम इंटरटेनिंग गाना बनावल गइल बा। यही से गाना के इतना तारीफ मीडिया में हो रहल बा और सब कोई बड़ाई कर रहल बा। त्रिमूर्ति म्यूजिक वर्ल्ड पे रिलीज हो चुकल बा लड़की पटाना छोड़ दिया, लकी राजा और शिल्पी राजा के नया भोजपुरी सॉन्ग जौन की भोजपुरी में तहलका मचा दिले बा, हर युवा के जुबान पे भी आ चुकल बा। और ये गाना बार बार लोग देखता सुनता, बहुत ही मजेदार बाटे। आप लोग देख के नीचे कमेंट सेक्शन में जरूर बताइए जा कि आप लोग के गाना कैसा लागल है, कितना मजा आइल है, आ का कमी आ का खराबी लागल है, वो नीचे कमेंट सेक्शन में अपन जरूर राय देम जा। मिलत नहीं अगला वीडियो में अगला न्यूज के साथ, तब तक के लिए धन्यवाद। जय भोजपुरी, एकता बना कर राखी जा।